ए सरपंचिन, ए, काबर अतका चिल्लात हो? एको करी दम घलो नइ धरत हो। देख ना सरपंचिन, ओ रोगहा कोतवाल ह हमन से 20 रुपया लेके फरार हो गे, अउ हमन ला पसरा तको नइ दिस। अई, तुमन काबर कोटवार ला गारी देथो? का बात हे? तेला बने फोर के बताओ। अच्छा, त ये बात हे? हाँ। त चलो। एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, कतेक लगन हूँ? आज 20-20 रुपया कमाए दूनों झन करा ले। आज मजा आगे साले ला। कोटवार, आय? मैं ह तोला सरी बाजार में खोज के आ गेंव, त लता ह मोला बताइस हे कोटवार तरिया कोती गे हे कहिके। अउ मैं तोला पूछथों, तें इकर मन से पैसा ले हस? कोन कथे? इही मन तो कहाथे। हाँ, वो तुमन मोला पैसा दे हो? त नइ दे हन गा। वो देख, नइ दे हन कहाथे। अउ तें फालतू फालतू इल्जाम लगाथस जी। तुमन कइसे हो? मोर कना कथो कि कोटवार पैसा ले हे कहिके, अउ कोटवार कना आके नहीं कहाथो। गौकिन दीदी, दे हन हमन। वो दे, दे हन तो कहाथे। हाँ, वो मोला पैसा दे हो। दे हन, दे हन। हम ले हन, ले हन, ले हन। त ले हस त बने करेस, फिर ये दुनों झन ल एके पास में बइठे बर काबर कहि देस? कब ओ, अउ केहे असन कब ओ? सारी दुनिया जानथे, दू झन के झगड़ा में तीसरा के फायदा होथे। हाँ, अउ ये मन ला सबक सिखाना एकदम जरूरी रहिसे। कइसे सबक कोटवार? ए मन ह हमर गांव में आके सड़हा गलहा साग सब्जी ल बेचथे, हाँ, हाँ। जेकर कारण हमर पूरा गांव में बीमारी के शिकायत बढ़त जाथे। हाँ, हाँ, सही कहे कोटवार। अउ संगे संग ए मन ह बाजार में लड़ाई झगड़ा करके गांव के शांति ल पूरा भंग कर देथे। एकर सेती मैं अइसने करेंव। कुछु गलत करेंव का? नहीं कोटवार, तें बने करेस। हाँ। पंचायत में ये बात ल रखबोन।